अस्सलाम वालेकुम दोस्तों, जी तो मैं ज़ोहर एंड अज वीडियो ठाहिण जो मकसद सिर्फ़ ये आहे दोस्तों, ही वीडियो उन्हनि दोस्तनि जे लाइ आहे जेके पंहिंजो क़ीमती टाइम कढी करे फेसबुक हलाइनि था या टिकटॉक आहे या यूट्यूब आहे। पर ही जेको आहे सो वीडियो उन्हनि दोस्तनि जे लाइ आहे जेके चाहिनि था त असां यूट्यूब मां फ़ाइदो हासिलु कयूं या टिकटॉक मां फ़ाइदो हासिलु कयूं या जेको आहे सो फेसबुक मां फ़ाइदो हासिलु कयूं। सभ खां पहिरियां दोस्तों तव्हांखे छा करिणो आहे, यूट्यूब जेको चैनल आहे उहो पाकिस्तान में मोनेटाइज़ थी वियो आहे केतिरनि सालनि खां वठी। ऐं तव्हां पाकिस्तान में ॾिसो केतिरा ई यूट्यूबर्स असांजा सिंधी आहिनि या पाकिस्तानी ॿिया उर्दू जेका आहिनि सभु तमामु घणा फेमस थी विया आहिनि ऐं केतिरी अर्निंग करे रहिया आहिनि यूट्यूब खां। त यूट्यूब जो प्रोसेस तमामु नंढिड़ो आहे, तव्हां असां इंशाल्लाह करे सघूं था। ही जेको आहे सो हार्ड न आहे। सभ खां पहिरियां तव्हांखे यूट्यूब ते छा करिणो आहे, अगरि ॾिसो तव्हांजी दिलि चए थी असां बि यूट्यूब ते फेमस थियूं, सभ खां पहिरियां तव्हांखे छा करिणो आहे, यूट्यूब ते चैनल क्रिएट करिणो आहे, शॉर्ट्स वीडियो ठाहे या मुकमल वीडियोस ठाहे उन ते अपलोड करिणा आहिनि। ऐं उनजो छा प्रोसेस आहे, यूट्यूब जो प्रोसेस सफ़ा थोरो आहे। तव्हांखे 1000 सब्सक्राइबर करिणा आहिनि ऐं उनखां अलावा तव्हांखे वीडियोस रखणा आहिनि। उहो हिकिड़े ई साल में तव्हांखे 4000 घंटा जेको आहे सो तव्हांखे नीड हूंदी आहे, जेकी यूट्यूब खे नीड हूंदी आहे 4000 वॉच टाइम, उहा इंशाल्लाह मूंखे उमेदु आहे अगरि तव्हांजा 1000 सब्सक्राइबर कंप्लीट थी आहे त तव्हांजी जेकी वॉच टाइम आहे उहा बि पाण ऑटोमेटिकली कंप्लीट थी वेंदी। ऐं डेली बेसिस तव्हां मोबाइल पकड़ियो, का बि वीडियो ठाहियो, कहिड़ो बि वीडियो हुजे, कहिड़े बि टॉपिक ते हुजे, कहिड़े बि टॉपिक ते तव्हां ॻाल्हायो, इंशाल्लाह मूंखे उमेदु आहे तव्हां पंहिंजे मक़सद में कामयाबु थींदो। ईअं ई तव्हां यूट्यूब मां फ़ाइदो हासिलु। अगरि तव्हांखे हीअ वीडियो पसंदि अचे, लाइक ऐं शेयर ऐं सब्सक्राइब ज़रूरु कंदो, तव्हांजी वॾी महिरबानी। इंशाल्लाह वरी ॿियो वीडियोस ठाहींदुमि जेको यूट्यूब जे हवाले सां हूंदो। महिरबानी।